पेटे अलिफ तरफ़ां उस्तादनि जी इंक्रीमेंट रोकण ऐं अपग्रेड न करण ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। हैदराबाद में नवीद अहमद पीरज़ादो गुल लगारी ऐं ॿियनि जी अॻवानी में उस्तादनि प्रेस क्लब साम्हूं एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। शेखमाबाद में अब्दुल जब्बार खोसो ऐं ॿियनि जी अॻवानी में उस्तादनि जे वरी अंग रैली कढी जेका शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदी प्रेस क्लब पहुती, जिते उस्तादनि धरणो हणी हुकूमत ख़िलाफ़ नारेबाज़ी कई। बुलड़ी शाकरी में उस्तादन बच्चन सुमरो तुफैल मेमन अला बचायो रिंद दीदार मक्सी मंजूर चांडियो ऐं ॿियनि जी अॻवानी में मेन प्राइमरी स्कूल खां प्रेस क्लब ताईं रैली कढी एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। रतोदेरो में पेटे अलिफ ज़िले सदर हाजन सियाल इम्तियाज़ हुसैन गांगरो, लश्कर खान मंगणेजो, फयाज़ अहमद भट्टी, सिकंदर अली जरवार, अहमद अली जलबाणी, अनीस जूनेजो जी अॻवानी में उस्ताद रोडनि ते निकिरी आया, रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो। कोटड़ी में पेटे अलिफ ऐं टेस्ट पास बाबू अमीरुद्दीन पंवर, गुलाम अली पल, जान मोहम्मद बुरफत, एजाज सोलंगी ऐं ॿियनि जी अॻवानी में उस्तादनि अलमदीना चौक खां रैली कढी प्रेस क्लब साम्हूं मुज़ाहिरो कयो। ठरी मीरवाह में उस्तादनि अब्दुल कयूम शर, नज़ीर आज़म शर, अमीर गुल वेसर, अब्दुल रशीद शर, यासीन शर ऐं ज़ुल्फ़कार शर जी अॻवानी में एहतिजाज कयो। कुंभ में पेटे अलिफ तालके को डीजी पारां कमर अब्बास वसाण, अली नवाज़ बोज़दार, अब्दुल जब्बार वसाण, मोहम्मद आज़म लाशारी ऐं ॿियनि जी अॻवानी में मुज़ाहिरो कयो वियो। काज़ी अहमद में उस्तादनि पेटे अलिफ तालके सदर अब्दुल हमीद कलोड़ो, उस्ताद पांझी कलोई, आसिफ मीरजद, ज़ैन कलोई ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतिजाज कयो वियो। शिदातकोट में पेटे अलिफ जे मरकज़ी सॾ ते ज़िले सदर मुमताज़ वधो, हाजी खान सूमरो, हफ़ीज़ चांडियो, मुर्तज़ा वधो, अरबाब जमाली, अब्दुल करीम जूनेजो ऐं ॿियनि जी अॻवानी में उस्तादनि हथनि में प्ले कार्ड खणी एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। कंबर में सवें उस्तादनि एहतिजाजी रैली कढी प्रेस क्लब वारो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। एहतिजाज जी अॻवानी पेटे अलिफ ज़िले जनरल सेक्रेटरी अब्दुल मजीद सूमरो, सिटी सदर तारिक अज़ीज़ छजड़ो, मोहम्मद रमज़ान मुग़री, इनामुल हक तुंजो, प्यारल पंवर ऐं ॿिया करे रहिया हुआ। टंडो आदम में बि उस्ताद रोडनि ते निकिरी आया। तालके सदर लखा ॾिनो ख़ासि ख़ैली ग़ुलाम रसूल बुजोरो ऐं ॿियनि जी अॻवानी में रैली कढी प्रेस क्लब साम्हूं मुज़ाहिरो कयो वियो। टंडो मोहम्मद खान में बि उस्तादनि पंहिंजो एहतिजाज रिकॉर्ड करायो। शाहनवाज़ महर, आरिफ कुरैशी, अब्दुल हामिद कोरी ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। सन में पेटे अलिफ तालके सदर टोहो खान ख़ासि ख़ैली, मोहम्मद इब्राहिम मल्ला, रजब अली सोमरो ऐं ख़ादिम हुसैन सोलंगी जी अॻवानी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरनि खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त उस्तादनि जी इंक्रीमेंट मां कटौती कई पई वञे ऐं अपग्रेडेशन जो नोटिफिकेशन रोकियो वियो आहे, जेका उस्तादनि सां ज़्यादती ऐं मज़म्मत जोॻो अमल आहे। हुननि हुकूमत खां मुतालबो कयो त इंक्रीमेंट मां नाजाइज़ कटौती बंदि करे उस्तादनि जी अपग्रेडेशन जो नोटिफिकेशन जारी कयो वञे, उस्तादनि जा जाइज़ मसइला हल कया वञनि, ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो।